সময় তো নয়। মৌমাছি মৌমাছি কথা যাও নাচি নাচি তারাও না একেবারে ভাই। ওই ফুল ফুটে বনে যায় মতো আহরণে দাঁড়াবার সময় তো নয়। চিল্লি না পরাপন ওরে ভোলামো চিল্লি না পরাপন বব পারে কান্ডারিদম শ্রীমধুসূদন বব পারে কান্ডারিদম শ্রীনন্দের নন্দন বব পারে কান্ডারিদম শ্রীমধুসূদন বব পারে কান্ডারিদম শ্রীনন্দের নন্দন। শ্রীমদ ভগবত গীতা শ্রী গীতার প্রথম অধ্যায় অর্জুন বিষাদ যোগ ধৃতরাষ্ট্রায় উবাচ ধর্মক্ষেত্রে কুরুক্ষেত্রে সমবেতাयुत्सवः ममका पाण्डवश्चैव किमकुर्वत सञ्जयः सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं पुरं दुर्योधनस्ततः आचार्योपसङ्गम्य राजवचनब्रवीत् ॐ पश्येतं पाण्डवपुत्राणाम् आचार्यमुनिश्च वरन्दपदपुत्रेण तव शीर्षणादिमतः अत्र शूरमहाशर्ष भीमार्जुन समयदि युजुदान विराटश्च द्रुपदश्च महारथः अमिदृष्ट केतुचिदानं काशीराजश्च वीर्यवान् परोज कुन्तीभुजश्च शैवश्च नरपङ्गवः मनेर मंदिरे लेखा से प्रिय ना जय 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 गीता माँ लाओ हे प्रणव जय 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 गीता माँ लाओ हे प्रणव मनेर मंदिरे लेखा से प्रिय ना जय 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 गीता माँ लाओ हे प्रणव जय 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 गीता माँ लाओ हे प्रणव। हेलो हेलो तुम्हारी छाया तुम्हारी माया जीवन का भर दिले परम पावा तुम्हारी छाया तुम्हारी माया जीवन का भर दिले परम पावा তুমি তো আশার প্রদীপ তুমি তো আশার প্রদীপ নিরাশারি প্রাণ জয় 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 গীতা মা লাও হে প্রণাম জয় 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 গীতা মা লাও হে প্রণাম। হরি বল হরি বল হরি বল जय बोल हरि बोल। मुक्तिदाता तुम्हें गुरु तुम्हें दयामय जीवन का केटे जाग गए तो बजो शास्त्री बोलছে गीता सुगीता करते कि मन्ने शास्त्र दिस्ते या स्वयं पद्म अवश्य मुखपद्म विनिश्चित गीतार कथा श्रवण करले मन पवित्र हो जाए
এই গীতার কথা শ্রবণ করলে সমস্ত পাপ মোচন হয়ে যায়। মুক্তিদাতা তুমি গুরু, তুমি দয়াময়, জীবনটা কেটে যাক গেয়ে তব জয়। তুমি তাই আশার প্রদীপ, তুমি তাই আশার প্রদীপ, নিরাশারি প্রাণ। জয় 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 গীতা মা, লও হে প্রণাম। জয় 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 গীতা মা, লও হে প্রণাম। ওম अस्माकं त्रिविशिष्टात् धन्यवादि जुत्तमः नायका मम सन्नस्य संज्ञातं तब्रवीमितं भवानि विस्मर्ष्टकरणार्थं हि पशुसमितिं जयम् अश्वत्थाम विकरणार्थं सुमिदत्ति जयद्रतः अन्नसं बहुवसुरं मदक्तिजीवितः नाना शस्त्रप्रहाराणां सर्वयुद्धविशारदः अभूयतस्मात् बलविशाक्षितः वज्रतमेदमेदेशं बलविरक्षितः अयेन सर्वेषु यदुभागरवस्थितः विष्णुरक्षन्तु भवन्तु सर्वयभिः। ॐ तस्य सरस्य गुरुवृन्दपितामहं सिंहनादविरदच्छ शङ्करगोपवहं तथा शङ्करचवेदर्च अनुवानगोमुखः सहस्रगोवहनन्त तशतत्लवहं ततशतहय्यगत महतिसम्मिनस्यहं माधव पाण्डवच्चैव दिव्यसुन्दरदत्त पञ्चदिन ऋषिकेश देवदनञ्जयहं उन्नत महाशङ्कं विमुखर्मवृकोदरहं अनंत विजयराजं कुन्तीपुत्र युधिष्ठिरहं नकुलसहदेवर्चं सुगसमने पुष्पकहं ओम कश्यस्य परमस्य शिखण्डिच महारथः दृष्टदण्ड विराटश्च क्षत्रिज पराजितः द्रुपदयार्चं सर्वजगदेवद सुभद्रश्च महाबाहु शङ्खदपितविद सगुसुदत्तरष्टानं हृदयानि वदरयत् नवञ्च विधिमिञ्चैव तुमिलविनादिहं अथो व्यवतिष्ठ दत्र शङ्खविद्यजहं पवृत्तिसम्पादितमण्डवहं ऋषिगणवाक्यं इदमहिमहिमते अर्जुनवाचं शनैर्वयमध्ये रतस्तामोच्युतः यावत् निश्चयायुक्तमनवसहं कामयशुद्धवम् अश्रुनशबुद्धमे यस्य मनावक्ष्यहं यतसमागतहं दत्तराष्ट्र दुर्बुद्धं यदि विश्वकिशवहं शब्दवाच एवमुक्तऋषिकेश गुरकेशनभारतहं शनैर्वयमध्ये पवित्रदुतमहं विश्वमाद्रोपमगत सर्वेक्षमहिचितहं उवाच वैद्यवतः वदन्गुणतिं तत्र विस्तम्भार्थं विद्यते विदामहं आचार्यमात्र भातृ पुत्रवदशग्निद्रः शशुरसुजच्चैवं शनैर्व्यापि ताच्छमक्षकुन्तायां सर्वन्द्रवस्यहं त्रिवयवराविष्ट हृदप्रभेयम् चलिते चरण चलना चलिते चरण चलना दिने दिने अवश्य आगेर बहादुरी तुम्हारे गेल कोई आगेर बहादुरी तुम्हारे गेल कोई चलिते चरण चलना दिने दिने अवश्य आगेर बहादुरी तुम्हारे गेल कोई आगेर बहादुरी तुम्हार गेल कोई। ए मानव जन्म दुर्लभ जन्म ए मानव जन्म से कृष्ण भावना भावित हो हरिबोल हरिबोल हरिबोल। मातार चूल पाकितेছে मुखेर दाँत नড়িতেছে চোখের জ্যোতি কমেছে মনে ভাবি চশমা মাতার চুল পাকিতেছে মুখের দাঁত নড়িতেছে চোখের জ্যোতি কমেছে মনে ভাবি চশমা মন চলে না রং তামাশাই আলিশে এসেছে দেহা मन चले ना रंग तमाशाई आलस्य एसेছে দেহাই কথা বলতে ভুল হয়ে যায় মধ্যে মধ্যে আটক আগের বাহাদুরি তোমার গেল কই আগের বাহাদুরি তোমার গেল কই।
अर्जुन वाच दृष्टैमन सदनं कृष्ण यशववस्थित इदन्ति मम गात्राणि मुखं च परिशस्यम् व्यवतु शरीरमरुवहसुदयते गाण्डीव संसदहस्त तज्जपरिदज्यते न च शक्नवस्थातुं भ्रमिति निचिमनः निमित्तानि च पश्यामि निवृतनिकेशवः न च न पश्यामि हस्तसुरवाहमेव न कांक्षिविधिने कृष्ण न च रज्जुसुखारितं किं गोविन्दं किं जीवितनवहं यशमुदं स्तम्भरज्जुसुखानि च तहिमवजुद्धिं प्रणन्दनानि च आचरितं पितृपुत्रं तदा वच विदावः मातुला शशुरापुत्रं शलासम्मुन्नस्तः एतं न हन्तुमिच्छामि विनोदे मधुसूदनः अपीतलेक्यराजस्य यदगिन्यमोहिकृतं निहितदत्रष्टानं कार्यजनार्दनः पापमेव अस्य स्मतैनः तस्मान्हवन्तं तत्र समन्दवः सदनगतं सुग्रमाधवः यद्यनवश्यन्ति लोहचेतः कुलक्षकिदुषमितवादः पातनसमापि पापशनिवर्चति कुलक्षकिदुषमितजनार्दनः कुलक्षमनसन्ति कुलधर्मसनातनः धर्मिणस्य कुलकृष्णधर्मदः अधर्मकृष्ण प्रस्थकुलस्त्रियं प्रेषुदशवञ्चयदिगवनशङ्करः शङ्करनरकेहवं कुलगानकुलचः पतन्त्रिविद्रियश्लोकमन्त्रियः दोषेदकुलगानं वन्नशङ्करकारुके उत्सितधर्मकुलभाषुदः पुष्णकलधर्मानं मनुष्यनजनार्दनः नरकनीयदभाष पवित्रस्वहम् अहोमतमधुमाहं तत्त्वमसमयं यद्रज्जसुकामेण पन्तशोतवः यजुमप्रतिकारम् अशस्तवानेहं तत्र श्रीरत्न तत्त्वशवङ्कुरङ्गवत् सञ्जुवाच एवमुक्तर्जुनसङ्ख्यं रथवस्तुपाविशत् विश्वतरं सुखशमिनमानसम् इति अर्जुनविषादयोगनाम श्रीगीतार प्रथमोऽध्याय समापनम् ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ श्रीमद्भगवते गीता श्रीगीतार तृतीयोऽध्याय कर्मयोगः अर्जुनाय वाच हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे দুনিয়াটা নয় রে বেঈমান দুনিয়াটা নয় রে বেঈমান মানুষ হয় বেঈমান বাইরে মানুষ হয় বেঈমান বাইরে মানুষ হয় বেঈমান মানুষ হয় বেঈমান বাইরে মানুষ হয় বেঈমান উপকার করবে যারে অস্বীকার করবে পরে উপকার করবে যারে অস্বীকার করবে পরে ঘুরে বসে উপদেশে আশ্রয় দিলে মাথায় উঠে সাধু বেশে মনের মাঝে সাধু বেশে মনের মাঝে সাধু বেশে মনের মাঝে তাকে এক শয়তান বাইরে মানুষ হইবে মান বাইরে মানুষ হইবে মানুষ হইবে মান বাইরে মানুষ হইবে শুকায় আইলে রে হুদি ওরে পাড়ার ফরে জোয়ার আইলে রে
আসতো দেহচারী প্রাণ গেলে আর কোনদিন ফিরে আসতো ওরে জোরার পাখি জোর হইল রে আর হবরার হনের লয় ফিরে আসতো দেহচারী প্রাণ গেলে আর কোনদিন ফিরে আসতো দেহচারী প্রাণ গেলে আর কোনদিন ফিরে আসতো এই দেহ